सद्गुरु नवरा केला बाईने, सद्गुरु नवरा केला। हा। वा। हसलो घडेल छ। हा। हसलो कुणसो छ महाराज? कुणसो रे? आकार, उकार, मकार। आठवा तुका थोर। त्यातून निघे चराचर। सोहम नामाचा। सोहम नामाचा। वा। सोहम नामेरो हसलो घडेल छ। हा। अब राधिका, हा। आगे काय करू? राधिका, ये। वो येनी ना। हा। हा, ताटली येनी ना। हा नी। काई छ? काई? 21 मणी छ। येनी माई घाललेली छ। हा। मोगऱ्यार माळ घाललेली छ। हा। 21 फुलेर माळ छ वो। हा। हा? आपली हुशीत मार ताटली। हा। हा। वा। जन मन केरी वो। काई की? मन बोलेन जाय के लागो। केना? मारे धन। आधी केन बोलेन जाव? ऊच केरो, केन बोलेन जरी इच्छा। शेजारी जाओ। मन केरी वो? काई? तेलंगणा दारू किंवा भरण्या। हा। मारे फोन आज केला। हा। मारे बीमार सदन केस केला। हा। बोलेन जाव केरी केला। बे। काई कोपस? बघ जो। जो। 1000 रुपये देतो। हा। गंड्यान किंवा भयान देन जो मग। जो बोला ठीक आहे। कोणी? मतदान जाई केला बा? हा। तू चाल केला गेल तरी हाटे। हा। मन केला बा बगडी केला दिया। केना? मारे आणि धनी नाजी। बगडी केना करी? बगडी कोण कोण पेरा मारन छे गेलो? काई की कोण? मन की बात आली? काई की? चाल केला गेल तरी हाटे। हा। मन केला बा बगडी पेरा लिया। केना? अरे तू केरी? काई की? मन केला बा बगडी पेरा लिया। पण कशाने बगडी कराय मग? अरे तू केरी रे बडा? काई केरी? मन केला बा यंदी हाते लेजो। हा। मन केला बा बगडी पेरा लिया। केना रे? केना? एखादी तो का? अहो, केना? हा। बगडी पेरा लिया तरी? येता घोळ उकरो छ। हा बाय। येता? घोळ उकरो। घोळ उकरो छ। उकरो, उकरो। कारण भजन कसे? काई? हो? वा। महाराज केला बा? हा, हा। 20 पिली केला बा मीरा। हा नी। पण 20 कुणसो पिली महाराज? देख नी। 20 कुणसो? पिली ना। पिली। हा। वो मीरा वो राणी वेगी। हा। 20 वो पिली। हा। बापेन केला बा? हा, हा। 21। 21। 1 अधिक 20। बरोबर 21। एकच केला मार मला। हा। एकच केला मार दादा। बरोबर आहे। 21 प्लस थे केला बा। हा, हा। बरं? हाई। बाप केला बा मारे नी, 22 केला तो। हा नी। बापेन कियो? हा। बा। अधिक। बा अधिक 20। बरोबर 22। 22। हा। 23 रुपये जातो केला बा। हा नी। बापेन की, बा। बा। ते। अधिक 20। ते कोण? हा। 20 पचविनारा। वा। ते। ते। अधिक 20। बरोबर 23। एक 24 रुपये जातो केला बा। हा। 24 रुपये दिने? दिने मीराना। बा। बा। पियर चव मन छेनी। हा, चव वन छ। पियर चव वन छ। हा। 25 रुपये दिने? हा। बा। हा बा। पचावाळो छेनी। हा, पचावाळो ऊंचा। पचावाळो ऊंचा। हा बा। 26 रुपये दिने? हा, बा। बा। सव मन छेनी। सव मन छेनी। सव वन छ। 20 पियर सव मन छेनी। हा, हा। 20 पियर सव वन छ। शाबास। तर 27 रुपये दिने? हा बा नी। बापेन केला छोरी बा। माझ्यावर सत्ता तुमची नाहीये। हा, माझ्यावर सत्ता त्याची आहे। वा, वा, वा। सत्ता अधिक 20। माझ्यावर सत्ता आहे, हा, हा। म्हणून मी 20 पेते। शाबास। 28 रुपयाला दिले। हा, हा। गचकेची चोरी हात पकडली ती। शाबास। आता काय लागलीसी? हा, हा। एक वेळ जाय पेटेलीसी। हा। जन जान दे केला बो। हा, भगवान मूर्ती हरगा दिली, हरगा। करण भजन कसं, करण भजन। आपण लागे शेरी देना। हा। आव कोनी भगवान मारेना, आव कोनी भगवान। काका, तोर मला पैसे कत राहिले? तोर सात राहिले। तार बाई फवारणी येते काय? इंद्रिया येते काय? डीबीटी। किती फवारे? रोगन। वस्तू येतो तर मिला येते काय? तार आंगेर मिला। तारेच कारण रोगन छेनी। तारेच कारण कीटकनाशक छेनी तार काळे बाई। मिला कारण कती आवो। जन कुणस कंपनी येती? कुणस कंपनी येती कोनी? हा बाई। इरा खत येतो बाई। वीए मिरा 71। तार काळे मिरा येतो बाई। हा। तार काळे गावरान खत येतो। गावरान। गावडी पोसतो तो, शेळी पोसतो तो, शेतकरी गावरान खत फेकतो तो। गावरान खत। इरा खत नाको बाई तू। ए? हिरा घराती आहे, वरदान आहे नी? अजून हेतोच कोनी नी? पण फवारणी तार काळे व्यक्ती काय? कोनी व्यक्ती? हा। पण मीरा काळे निघलेले डबा निघाले काय? जर हेतो मीरा एक करतो। विषय डबा निघाले काय? हा। हा? हा। बरोबर बोले छे महाराज जी। हा रे। पण फक्त ओळखे कोनी। हा, हा। ओळखे कोनी, तू जाय तू पाशी। परी तू जागा। परी तू जागा, तू बोलासी जागा। बोलासी। करण भजन केलो, करण भजन। मीराबाई। मुरली बाळा, हा। ये हमारे इंद्रिय का पीदी पत? वा। आपण केन केन मीरा इंद्रिय पीदी, हा। मीरा विष पीदी, ये गला काटी शाश्वत लढाई मारली नी, हा। घरे कशी काटकुट वेगी, वा। वटान इंद्रिय डबा मुंडे लगा लेली छे। डायरेक्ट नांदेड ऍडमिट वेजारी। डायरेक्ट नांदेड ऍडमिट वेजारी छे। तो आमचं कोणावर भरोसाही कोनी रे। का तो हम भयंकर छा आपण। हा रे। आपण भयंकर छा। हा, हा। इथून काही दोष आहे। शाबास। कारण भजन करता? नाही। मीराबाई। लोक केन केन रे? हा, हा। केन केन नी हा? लेकिन केन नी हा? हा। बोले उडी मार मारे क्या? हा। गोपीचंद राजारी 1200 राणी, वा, वा। 1200 राणी पण एकी कोनी चढी भला। शाबास। कवडी भोकडी माते छा। कवडी भोकडी मातेची। हा? करतच हो। आता अंधश्रद्धा में हम छा। हा। बडे हुशारी हम काय काके। हा, बरी। गोपीचंद राजारी 1200 राणी। वा। पण 1200 राणी हो, एकी कोनी चढी। एकही छेनी। पण वात खर्च बरबादी। खर्च। एवाई छ। हा। हो? एवाई छ। एवाई छ। एवाई छ। पण आता मला उल्लेख करेन पण टाइम छेनी आबा। हा, हा। करतानी शेवटी एक भजन बोलायला छु। हा। कार्यक्रम पूर्ण विराम करायला छु। वा। अरे भजन करता? मेरा भाई। बाई, आता काय किंमत भजन सांभाळ। हा। काय कमी मुलं बाई। काहीतरी हे बापू खूपच निघालीच नाही हाती। 4 वाजते आवगे। आता गेला किंमत भजन सांभाळ बाई। आपण 4 वाजते आवगे। जर चित लागतो हे, मन लागतो हे, आसन बेसतो हे, मन लागतो हे, ध्यान लागतो हे, कान ध्याने प्रेते हे, तो भजन सांभाळलो। भजन समजतो हे। हे तो वो काय यार, असं नाही। भजन न भ्या हमार जेवढी काही नजर फरकी, कोणीच भजन तयार झालं। वा। गोडा दुखेला नी बेस बेस, निवासी। गोडा दुखेला नी बेस बेस। सारखं बेरीचो नी बेस, सर्वांची। हा। त्राप बेसचो आहे, आम्ही पण तो देत बाई। हा। मेरा गोरमाटी समाज कसो छ? गोरमाटी समाज, हा। आपल्या समाज पातळी बाटी आवच बा। हाती परी। हा। अब हाती परी बाटी आज केन केन आज हात ऊंच करो बाई। आम्ही ना आवच। तो ना आवच। बाई तो ना। हा। बाई तो ना। ए, बघाई मारे बाई। तो नाही आवच। त्यात कोण समजलं? हाती परी बाटी आहे नाही हो। नाही, हाती परी बाटी आवच। हाती परी बाटी आवच। कोण आहे नी? हा, आबेर काळ्याचं। आबेर काळ्याचं। आणि चिलवा, चिलवा, त्यांचे नाव चिलवा। चिलवा या। चिलवा या। हाती परी बाटी चिलवा या। आबेर चिलवा या। परता भुलावा द्या। परता भुलावा। तमार माथे माई वाते सोनेरी छ। तमार वेळा, ए, थांब रे, हिजडा मत। ही काय केलं? हा। तमार काळेम शिक्षण कोनी येतो? हा, हा। तमार काळेम जर शिक्षण रो तो हमार सरीक मनक्या लक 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 आवडा गाथा तयार करला। हा। पण गाथा आखा आखा तम आबे ताणी माथे रकाड मेली छो। बगर वाचेर। बगैर वाचेर। बगर लखेर। बगर लखेर। तमार माथे उन छो गाथा। माथे उन छो। हा। लोक जो कोणी गाथा लक मेले छ। गाथा लक मेले छ। गोरमाटी समाजेर गाथा तमार माथा छ। तमार माथा छ। हा, वो गोरमाटी समाजेर गाथा छ। हा। तमार माथे आयी वाते हम रात भर वाळणार। बरोबर छ नी? हा। आपणे मायर काई छ? काई छे। उंदूर माथे मायर वाते आपण केरे छा। हा। वो गाथा उंदूर ओरिजिनल। ज्ञानेश्वरी बोलो कोई। ओरिजिनल गाथा छे यार, ओरिजिनल। खरोच कूछू मग। ओरिजिनल गाथा। या वेतडू जर आवगो, आपणी छोरी वेतडू जर आवगो, आंगणे पाट मार दाता, आपण हांगोळी बसार दाता, नवले दिन कर बसार दाता, तर पेलो ढावलो कुण सोडवतो तो? पेलो ढावलो। आपण लेर बे। आपण लेर या उन्हाळ्यात बसतो। हा। ए, ए डोकरी, ए डोकरी, तोनो। हा। ही संस्कृती छ। हा। आबे ढावला छे नी? हा। आबे ढावला। ए, अय्या। अरे ढावला, हा। एवढो एवढो उभो दिना। उभो दिना रे वो। यार, ये ह्यान कॅबिनेम जागा पकडे या। लार काई येगो तो? संताईस नी येता, तर आरामी। कोणी लार काई येगो तो? काई का लार? कॅबिनेमच काई छ? लार मळमळ वच। कॅबिनेम जागा पकडे ह्या। करवलीन केलं तू। नी याडी ये ह्या। एकही ढावलो धडेर छे। अबे ढावला? अबे ढावला? ए, उभो दिना रे। आंगणा ढावला वेगे। छोरी कन छोरा बेस जाव। हा, हा। हळद लगाव। वा। जर छोरी हुक फुटेनी। हा, हा। जर छोरी हुक फुटेनी। हा। जर मुलगा छोडे। वा, वा। लटा छोडे शिवाय हांगोळी कोनी करावा। शाबास। लटा छोडे शिवाय हळद कोनी लगावा। हा, वा। जर करवली आवगी। वा। जाळे सोतळे आवगी। हा, वा। आणि वो लटा छोडे भिडगी। हा। जर छोरी रोती रोती काई। ढावले की। ढावले की। काई की। मरे के छोरो आए होए, मारी आए रे, मारी आए रे, अरे, अरे, गिरा दोई, तुदा दोई, इनी भाई, गुली भाई, मारी। अभी क्या ध्यान है वो? छ ध्यान तमारे? छ ध्यान? बोलाचा कचन माथे हात लगाडी सुन झाले। हा। बोलाचा ही कचन माथे हात लगाडी नाही कोणी घाली तो। हा। काई की छोरी? काई? मत के छोरो जावेलो। मारी जे याडी। मारी जे याडी रे हातेरी। घिया धोई। घिया धोई, दुधा धोई। हा, इनी वाणी। इनी वाणी, गुफी गाफी पठडी। पठडी। पठडी म्हणजे केन की तू? येनी। वेणी रेती ती दीदी वेणी। दीदी वेणी। अब तो लता कतरान हिप्पी। याडी या एकत्री भीती मेरीच को फुप्पी। अबे हिप्पी। कधी कधी वो फुप्पी चोर मेरे लागो। तर मातो खजा उतरी है। वो फुप्पीचं। आणि आप काईच पुन्हा? हा, काई? घरमा, खेतमा, हा। छेळीमा, हावनी। बिल्लीमा, कुकडी का? कुकडीमा, हा। कुकडीमा इंडा मारो, हा। इंडा मा पिला मारो, वा। माटी मा जुयता। माटी नी, मारे ती छे, इतना माटी से। खरे? नाही। मेरा भाई है। याडी कोनी की? हा, बा। बाप को तो। हा। बापे कोई तर चाली लगा दी। हा, हा। आणि तार छोरी संते सोबत फुगडी घाली तर। शाबास। जर बापे रिसाई की। आई, आई, आई। जर बाप का लावो मिला ना। हा, बा। बांधो, बांधो एक करोड खावे ना। शाबास रे। जे दिनो बन पे ना, जे दिनो बन ना।